आ दई, मार डरे रोगहा नहीं तोन। ये दादा, दीदी ला गिरा देच गा। सारे नहीं तोन, अपन दीदी ला उठाए ला छोड़ के ती गिरा देच मोर दीदी ला करत हे। उठा बे एला। ले उठ दीदी उठ। अब आवा रे, काय ओतिर खड़े हवा दांत निपोरत? गड़ौना नहीं तोन, ओतेक जोर से गिरा देच मोला। अब आवा रे, काय खड़े हच काय रचई? ये देखत हच आँखी ले कस के लाग दिस ते हा। त लाग दिस त मैं काय करंव? बने सुघर चमचम ले धर के बइठे रहिते त अल्लर बइठे हवच। अब उहू सारे साइकिल म ओतेक जुआर ले ब्रेक नइ लगत रहिस हे, अभी ब्रेक मारे हंव थचरक ले पर गे। अउ उदक के फेंका गेस रे भाई, मैं काय करहूं अब? भारी कस के लागे हे मोला। चल ले ले साइकिल ल ना कबाड़ीच म बेचहूं मैं ह। अब एकर बलदा म हड़ियेच गुंडी बिसाहूं। बेच देना रे साले, मोला काय करे ला? तोर भाई के पंडरू ला लेगहूं, ओही म तहां बइठ के आबो जाबो। तहू मन न गा, अपन घर म झगरा होथा त होथा, सास ससुराल म काय झगरा होवई रे भाई? चला घर अंदर। देख ना यार, तोर बहिनी ला कचर कचर करत हेवय। चुप साला, तहू कम कचर्रा नइ अस डौकी लोग मन कस। ये ले, अब महू कचर्रा हो गेंव तुंहर मन बर। त कचर्रा ला कचर्रा नइ कहिबो त का गई? रात दिन कोनो जगह होवय, सुरुच हो जाथा तुमन। अरे बाबू, अभी तोर बर बिहाव होय नइ हे ना, त तैं नइ जानस। डौकी डौका मन कोनो जगह रहय, दू चोंच नइ लड़ही ना, त ओकर पेट के पानी नइ पचय रे। हव दीदी, ये जीजा सही कहत हे का? ए रोगहा ला कहिथच रे भाई, एकर बात म ना बिल्कुल झिन आबे तैं ह। एकर बात म जेन आही ना, ते सुक्खा तरिया म बूड़ के मर जाही रे, जाने भाई। ये दद्दा, एतके कन लबरा हे दीदी जीजा हा। अभी एकर लबारी ला तैं देखे कहाँ हच रे भाई? मैं ह रहंव त झेलंव ए रोगहा ला। तुमन ये सब राम कथा ल ई जगह सिरवा डरिहा, त घर अंदर काला गोठियाहा? हव जीजा, ठीक कहत हस गा। ले चल दीदी, चल घर अंदर चल, भीतरी म। दाई वो, ए दाई। काय हो गे रे गड़ौना, दिन भर दाई ओ दाई ओ करत रहिथस? दीदी मन तो आए हे कहत हंव। ये मोर बेटी मन आ गे। कतका टाइम के आए हस बेटी? पाँव परत हंव दाई। ये दद्दा, मोर बेटी, तोर आँखी ल का हो गे वो, कामा लाग दे हे वो? आँखीच बस ल नहीं दाई, कनिहा घला लागे हे वो, तभे तोर सुघर पाँव परे नइ सके हंव। अरे, त कामा लागे हे बताबे वो? ओह का बताही दाई, मैं बतात हंव। त बता ना रे गड़ौना। ए जीजा ह दाई, साइकिल सुद्धा हमर दीदी ल पटक डरिस हेवय, ओही म लागिस हवय। पाँव परत हंव दाई। भड़ुआ नहीं तोन, पाँव परत हंव दाई करत हवच, एती मोर टूरी ल गिरा हपटा डरेच। जान के थोरी गिराए हवं, आघू के ब्रेक ह हब्बक ले लग गिसे त गिर गिसे पाछू कति ल उदक के। हब्बक ले गिर गिसे करत हच, ओही ला धीरे धीरे चलाए रहिते त काबर गिरतिच? अब तोला मैं कइसे समझावं कि दिन भर साइकिल के ब्रेक ह लगत नइ रहिसे, अउ अचानक दुवारी मेर तुंहर लग गिसे हचरक ले। तैं ह मोला काय समझाबे रे? अइसे भी वो डोकरी ढेकरी मोला समझाए म नइ समझय। ले आ बेटी, आ तैं भीतरी मा। रुक ना दाई, राखी ला बांध लेलंव भाई ला। मुहूर्त ह निकलत जात हेवय। ले तैं बइठ रे भाई, मैं भीतरी ले आरती सजा के आत हंव। ले भाई के दीदी, अइसने बांध देबो, तोला कस के लागे हे, आरती उरती करे के जरूरत नइ हे, अइसने बांध दे राखी ला। ले आ त गा बांध दंव, मोरो कनिहा कुबर ह कस के पिरात हवय। दे रे भाई, अब पैसा दे। ले दीदी, पाछू दूहूं, तोर घर जाके बेरा। ए रोगहा टूरा ह कभू मोला पैसा कौड़ी नइ देवय, अइसनेच कर करके भुलवार देथे। तैं चिंता काबर करथस ओ? ए दार दूहूं कहत हंव ना। कोन जनी रे भाई, लबरा खाय त पतियाय। इही सेती नइ दंव मैं ह तोला, देथंव तभो लबरा कहत हंव, नइ दंव तभो लबरा कहत हंव। ए दार दूहूं ओ मोर दीदी, दूहूं। ले ना रे भाई, देख लेथंव उहूच ला, देबे के नइ दस तेन ला। ए ले वो धर। हाँ, ए दार दे हस रे भाई। अब खुश न हो दीदी? त खुश कइसे नइ होहूं रे, ए दार गड्डी के पैसा दे हस मोला त। ले चल आ बेटी, आ, गिर हपट गे हवच, आ दवाई लगा दूहूं, आ। मोर पीरा तइसनहे मार गे दाई, एक गड्डी दिसे भाई ह त। ले तभो ले दवाई लगा देबे चल। कस रे सारा छेदरी, एक कनिक तोर दीदी ह गिर के आगे साइकिल ले, त ओकर ओ आवभगत होत हवय। अब मैं उहां हकर हकर के साइकिल म बइठारे बइठारे ओला उहां तक ले इहां लाए हंव, तेकर पूछ पछंतर नइ हे। अइसने मोर मती छरियाथे सारे नहीं तोन। जबरन के लांछन लगाथस त, हर बार आथस त तोला दारू कुकरी खवाथंव के नहीं? अरे खवाए बर खवाथस, लेकिन आघू पाछू खवाबे त का फायदा? अभी मैं थके मांदे हंव, अभी पियाबे त पिया डर रे भाई। ले न गा, अभी रहन दे, घाम के बेरा ए, संझा कन मारबो सारा भांटो। नहीं, अभीच्चे पीना हे रे भाई मोला, संझा उंझा नइ चलय, अभी पियाना हे त पिया। तहूं ह न गा, मुड़पेलवा भारी हवच। चल रे भाई, पियाहूं कसे करिहूं, चल। हवो, ए डौकी, आत वो। अब ओला काबर बलात हस गा? काय होगे गा? काय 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 करत हस? मैं ह काय काय नइ करत हंव, देख तोर भाई के चाल ला। काय होगे मोर भाई के चाल ला? अरे सारा डौकी, तोर भाई ह मोला दारू पिए बर कहत हेवय। अउ कहूं पी पुआई लुहूं, त मोई ला दोष देबे। ये दद्दा, सही म दीदी, भारी लबरा हे वो जीजा ह वो। जबरन के मोर नाव लेथे वो, अपने पिया पिया करत हवय, कर्रात हवय। अउ वइसे भी मोर जगह पैसा न कौड़ी सब ला तोला दे डरेंव, कहाँ ले पियाहूं एला? गड़ौना नहीं तोन, तैं हमन ला भाई बहिनी ला लड़वाए ला सोचत हच, तैं घर तो चल ले, तोला मैं बताहूं फेर। बहुत सगनी मंत्री बनत हस तेन ला। ये छेदरी, ले चल यार, दारू पियाबे चल। मोर निपोर नइ पियावं तोला मैं दारू। एक तो बड़े जीजा हरच अइसे कहिके दारू पियाहूँ कहिके चल कहत रहे त साले नहीं तो मोइला मार खावे के प्लान जमाए रहे हच। मार तो नहीं खाए हच ना यार, ले चल, चल। हाँ, नहीं जाऊँ, आज के बाद मैं तो दारू पियाऊँ नहीं, न खुद पियाऊँ। चल बढ़िया हे सारे ले, दारू पियल छोड़ देता। अरे सारा, मैं दारू पियल नहीं छोड़े हूँ, बस तोर रहत ले नहीं पियऊँ कहत हूँ। का पता रे भाई, मारपीट खवा देबे घर में मोला। अरे तैं नहीं पिया त मत पिया ना रे सारा, नहीं तो हम अपन घर जाबो त नहीं पिया सकबो का रे, हैं? कि तुहरे भरोसा में हवन कि हमर सारा मन दारू पियाही तभेच पियल पाबो अइसे कहिके। अरे चल जा रे, पूरा दिमाग के दही कर दिस यार मोर, पूरा तिहार के अइसी के तइसी कर दिस, मूड खराब कर दिस पूरा। तुहरो घर में कोनो तिहार के दिन मूड खराब कर देथे का? करत होही त कमेंट करके बतावा कोन हर करथे तेन ला। अउ हाँ, वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब घलो कर देवा।